बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। هل أتى على الإنسان حين من الدهر لم يكن شيئا مذكورا छा इंसान ते अणखुट ज़माने जो कॾहिं को अहिड़ो वक़्तु बि आयो आहे जॾहिं हू का नाले खणण जोगी शइ ई न हो। إنا خلقنا الإنسان من نطفة أمشاج نبتليه فجعلناه سميعا بصيرا असां इंसान खे हिकिड़े रलियल मिलियल टेपे मां पैदा कयो आहे तां त उनखे आज़मायूं पोइ उन लाइ असां खेसि ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ बणायो। إنا هديناه السبيل إما شاكرا وإما كفورا असां खेसि रस्तो ॾेखारे छॾियो खणी शुक्र करण वारो बणिजे या कुफ़ुर करण वारो बणिजे। إنا أعتدنا للكافرين سلاسل وأغلالا وسعيرا कुफ़ुर कंदड़नि लाइ असां ज़ंजीर ऐं ॻट ऐं भड़कंदड़ बाहि तयारु करे छॾी आहे। إن الأبرار يشربون من كأس كان مزاجها كافورا नेक माण्हू शराब जा अहिड़ा प्याला पीअंदा जिन में काफ़ूर जो पाणी मिलियल हूंदो। عينا يشرب بها عباد الله يفجرونها تفجيرا इहो हिकु वहंदड़ चश्मो हूंदो जंहिंजे पाणीअ सां गॾाए अल्लाह जा बंदा शराब पीअंदा ऐं जेॾांहुं बि वणंदुनि सवलाईअ सां उन जूं शाखूं कढी वठंदा। يوفون بالنذر ويخافون يوما كان شره مستطيرا इहे ई माण्हू हूंदा जेकी बास पूरी कंदा आहिनि ऐं उन ॾींहं खां डिॼंदा आहिनि जंहिंजी मुसीबत हर तरफ़ पकड़ियल हूंदी। ويطعمون الطعام على حبه مسكينا ويتيما وأسيرا ऐं अल्लाह जी मुहबत में मिसकीन ऐं यतीम ऐं क़ैदीअ खे खाधो खाराईंदा आहिनि। إنما نطعمكم لوجه الله لا نريد منكم جزاء ولا شكورا असां तव्हांखे फ़क़ति अल्लाह कारण था खारायूं असांखे तव्हां खां न की को एवज़ो खपे ऐं न शुक्रगुज़ारी। إنا نخاف من ربنا يوما عبوسا قمطريرا असांखे त पंहिंजे रब खां उन ई ॾींहं जे अज़ाब जो डपु लॻल आहे जेको सख़्तु मुसीबत वारो निहायत डिघो ॾींहुं हूंदो। فوقاهم الله شر ذلك اليوم ولقاهم نضرة وسرورا पोइ अल्लाह खेनि उन ई ॾींहं जे शर खां बचाए वठंदो ऐं खेनि ताज़गी ऐं सरहाई अता कंदो। وجزاهم بما صبروا جنة وحريرا ऐं संदन सब्र जे एवज़ खेनि जन्नत ऐं पट पटीहड़ अता कंदो। متكئين فيها على الأرائك لا يرون فيها شمسا ولا زمهريرا उते हू ऊचनि तख़्तनि ते तूल विहाणनि ते टेक ॾियो वेठा हूंदा न उस जो ताव खेनि तपाईंदो ऐं न पारे वारी थधि खेनि सताईंदी। ودانية عليهم ظلالها وذللت قطوفها تذليلا जन्नत जा पाछा मथनि लड़ी छांव करे रहिया हूंदा ऐं मेवनि जा छुगा निवाए संदन पहुच में कयल हूंदा। ويطاف عليهم بآنية من فضة وأكواب كانت قواريرا संदन आॾो चांदीअ जा थाम ऐं शीशे जा प्याला हेॾे होॾे पिया फेराया वेंदा। قوارير من فضة قدروها تقديرا शीशो बि उहो जेको चांदीअ जे क़िस्म जो हूंदो ऐं उन्हनि खे पूरे अंदाज़े मुताबिक़ भरियो हूंदो। ويسقون فيها كأسا كان مزاجها زنجبيلا ऐं खेनि उते अहिड़े शराब जा प्याला पियारिया वेंदा जिन में सुंढ मिलियल हूंदी। عينا فيها تسمى سلسبيلا इहो जन्नत जो चश्मो हूंदो जंहिंखे सलसबील कोठियो वेंदो आहे। ويطوف عليهم ولدان مخلدون إذا رأيتهم حسبتهم لؤلؤا منثورا संदन ख़िदमत लाइ अहिड़ा छोकिरा डुक डोड़ करे रहिया हूंदा जेकी सदाईं छोकिरा ई रहंदा तूं खेनि ॾिसीनि त भाई त मोती खिंडड़ियल आहिनि। وإذا رأيت ثم رأيت نعيما وملكا كبيرا उते जेॾांहुं बि खणी नज़र कंदे त तोखे नेमतूं ई नेमतूं ऐं वॾीअ बादशाहीअ जो इंतज़ाम नज़र ईंदो।
عاليهم ثياب سندس خضر واستبرق وحلوا أساور من فضة وسقاهم ربهم شرابا طهورا मथाउनि सनड़े पट जा सावा पहिराण ऐं थुल्हे पट जूं पोशाकूं हूंदियूं ऐं खेनि चांदीअ जा कंगण पाराया वेंदा ऐं संदन रब खेनि निहायत पाक शराब पियारींदो إن هذا كان لكم جزاء وكان سعيكم مشكورا इहो आहे तव्हांजो अजूरो ऐं तव्हांजी कोशिश जो क़दुरु कयो वियो आहे إنا نحن نزلنا عليك القرآن تنزيلا ऐं नबी असां तो ते क़ुर थोरो थोरो करे लाथो आहे فاصبر لحكم ربك ولا تطع منهم آثما أو كفورا तंहिं करे तूं पंहिंजे रब जे फ़ैसिले ते सबुरु कर ऐं उन्हनि मां कंहिं बद अमल या हक़ जे इनकारीअ जी ॻाल्हि ते न लॻ واذكر اسم ربك بكرة وأصيلا पंहिंजे रब जो नालो सुबुह तोड़े शाम यादि कंदो रह ومن الليل فاسجد له وسبحه ليلا طويلا राति जो बि खेसि सजदा कंदो कर ऐं घणी राति ताईं संदसि पाकाई कंदो रह إن هؤلاء يحبون العاجلة ويذرون وراءهم يوما ثقيلا ही माण्हू त जल्दी हासिल थींदड़ शइ सां मुहबत कनि था ऐं अॻिते जेको ॻरो ॾींहुं अचिणो अथनि तंहिंखे नज़रअंदाज़ था करे छॾीनि نحن خلقناهم وشددنا أسرهم وإذا شئنا بدلنا أمثالهم تبديلا असां ई खेनि पैदा कयो आहे ऐं संदन हॾु काठ मज़बूत बणायो आहे ऐं असां जॾहिं चाहियूं त संदन शक्लियूं ई फेराए छॾियूं إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا इहा हिकिड़ी नसीहत आहे हाणे जंहिंजी दिलि घुरे त पंहिंजे रब ॾांहुं वञण वारी बाट वठे وما تشاءون إلا أن يشاء الله إن الله كان عليما حكيما ऐं तव्हांजी मर्ज़ीअ सां कुझु न थींदो आहे जेसीं ताईं अल्लाह न घुरे बेशक अल्लाह वॾो इल्म वारो ऐं दानाव आहे يدخل من يشاء في رحمته والظالمين أعد لهم عذابا أليما जंहिंखे घुरे पंहिंजी रहमत में दाख़िल करे थो ऐं ज़ालिमनि लाइ हिन दर्दनाक अज़ाब तयारु कयो आहे